आपने थोड़ो सो रिवाइज करनो पड़ी। आप मने आराम बताओ, तो जो भी आपरी चीज आगे लारे री वे, मैं आपरे क्लियर कर दिया। एक तो मैडम, बच्चा रे मारे बच्चा रे मिसेज रे आपस में भळे कोनी। ठीक है सा। वो छूट पड़ी, वो करावणो पड़ेगा। पहलो सवाल हो, ठीक है। सेकंड नंबर जीवन सिंह फुलाद, आगे आ जाओ भाई। दूसरो सवाल के मारे जमीन का 40,28,500 रुपया घोटाला हो। ठीक है। धोखा दिया। ठीक है। तीसरी बात, बच्चा ने 60,000 रुपया मिले, सब दोस्तों ने उड़ाया। ठीक है। भैया, थोड़ा थोड़ा लारे रख दीजो। दारू, ठीक है। सिगरेट, ठीक है। गुटखा, ठीक। गरीब कोई देवे कोनी, ना मांगा। ठीक है। ये तीन मोटी समस्या, ठीक है। आपरो शुभ नाम? उम्मेद सिंह। आप थोड़ा थोड़ा लारे रहते हैं, जगह खूब पड़ी है, क्यों कर रहे हो आप? ए, इनको पीछे खिसका थोड़ा थोड़ा। लो, पीछे खिसको थोड़ा। लो भैया, सीधा बैठो। लो भैया, सीधा बैठो थोड़ा। थोड़ा थोड़ा जगह कर लो, आराम बैठ जाओ। एक इधर ही जगह कर लो। लो भैया, थोड़ा इधर। लो भैया, पीछे चले जाओ। तीसरा नंबर है। ठीक हो। बस बैठ जाओ, ठीक। ये बैठ। लो भैया, थोड़ा। साहब, एक चीज बताओ, आपानो जको घर बनायोड़ो है, जठे आपानो रहवास है, विने रहवास रे लारे आपा देखा तो कोई मंदिर है? पूसाराम जी, कनावनी जवाब कोनी दे। ओ पूसाराम जी। वो आपरो जैसा घर है, वो आपरो घर है सा। इन घर री छत माथा अगर आप जाओ, तो विने लारला पाड़ी कोई मंदिर है कई? आराम खबर करो, समय लगाओ, कोई दिक्कत नी, पर पूरा संशय मिटाणो पड़ी। यानी घर है सा, यानी घर री छत माथे अगर आपा जावां, जैसा आ छत वेगी सा, छत माथे जावां, लारले पाड़े देखा तो कोई थान है कई? मतलब बावजी जेड़ो चबूतरो बनायो है और आपरे घरे लारे खुल्लो जाव है, मतलब खाली जगह पड़ी है और विना आगे आपा अगर देखा तो आपा ने बावजी रो कोई स्थान मिले है कि नी? आराम थोड़ो गौर लगाओ। जी साहब। मारे घर ऊं बाकी बची। यानी छत ऊं ऊपर जावां। आपा यानी छत माथे जावां सा आपाणे घर रे। विने छत माथे जाया बाद न्यू देखो जैसे आ तो वेगी आपरो घर, वो तो वेग्यो आपरो घर। हाँ सा, आपरे घर री मेन एंट्रेंस है। आप मायने घुसिया, ऊपर छत पे गया, जदी आ तो वेगी खाली स्पेस। और विने लारे अगर आप देखो तो बावजी जेड़ो कोई छोटो चबूतरो है कई? वो तो आगो पड़े बापजी। वो तो भेरूजी तो हड़क मत। किनो भी है सा, पर आपरे घर रे जस्ट सीध में एक लारे स्थान है और सफेद भाटा में बठे काम कार्य भी हो रह्यो। मतलब छोटो सो सफेद मार्बल आपा लगायोड़ा वहां सके, तो वेड़ो स्थान। स्थान है बापजी, मारे कुलदेवी रो है वो तो। आपरे घर रे जस्ट अपोजिट में है। हाँ भाई जी, कोई शर्म वरम करने मत बैठ रहो। आराम हूँ, आपरे घर में लारे जैसा। एक्चुअली अगर देखो न्यू बात करें। घर है, घर रे लारे है बात। नहीं, नहीं, आपरे घर रे लारे पर सेम लारे नहीं है बात। नहीं, हम जैसा। तो घर रे मायने है, देवासर घर वो अलग। हाँ, मैं एक चीज बताऊं, आराम देखो, कंफ्यूजन राखणो आपणो काम ही कोनी। इन हारू ज आपा ओछावा, ओ तो वेग्यो आपरो घर। मारो घर मेन एंट्री है आपरे पश्चिम में। ठीक है, मेन वेगी आपरी एंट्री। हाँ, अभी मिलिया मने। वो तो जैसा आपरो घर है सा। हाँ सर। घर रे मायने आप जो एंट्रेंस मारो, हाँ। जैसा वो आपरो घर है, आप हम एंट्रेंस मारियो, विंदे लारले पाड़े थोड़ो सो स्पेस खाली है। जो पहले वो बताओ कि खाली जगह छोड़ोड़ी कोनी? खाली जगह है, बाउंड्री बाद में खाली जगह। खाली जगह है, वा खाली जगह अगर आपा छोड़ा और छत माथे अगर दूरी हूँ देखा तो इन खाली जगह रे बाद में कोई स्थान है कई, माताजी रो स्थान है और सफेद भाटा रो काम कार्य हुयो तो वो बताओ कि इन घर रे लारले पूठ में कोई माताजी रो मंदिर है कई? चामुंडा रे, वो तो चौंतरो है, वो घर में वो तो, हाँ, वो तो हमारा है कल्याण सिंह जी घर में। एक्चुअली न्यू ऐसा कि बड़ी बाधा और दिक्कत उत्पत्ति आपा माना तो आ है कि आपणे घर रे मायने देवता रो रस्तो है। न्यू केवा तो माताजी री आपणे पूठ आपणे घर मूं निकलती जावे। तो मैं वो पूछणो चाह रियो हूँ आपरो कि आपणे घर रे लारे अपोजिट में कोई स्थान है कई माताजी रो? कोई नहीं। नहीं, तो कोई नहीं सर। कोई नहीं। वो तो कोई नहीं है। वे ही नहीं सके सर। मैं पूरी श्योरिटी रहती बात करूँ, थोड़ो सो गौर फरमाओ। वाजिब बात है। मारे घर बैक साइड जरूर, जरूर सर। बाउंड्री है, टीन शेड ना, टीन शेड के लारे मतलब खुली जगह। नहीं, आपा टीन शेड जैसो आपरो घर वेग्यो, थोड़ी खाली जगह वेगी, मतलब एक प्लॉट जतरी खाली जगह वेगी सा, और विन प्लॉट री खाली जगह रे बाद में अगर आपा देखा तो मारी बात सुनो आप। प्लॉट रे आगे अगर आपा खाली जगह देखा तो जैसे बीच में किना पाछे घर आ जावे, और घर आया रे बाद में आपा पाछे देखा तो खाली जगह आवा ने एक मंदिर है, वो बताओ। वो आपरो घर है। गेट दो है। सुनो मारी बात सा, वो आपरो घर है। अच्छा। चॉकलेटी कलर रो गेट किन माथे लगायोड़ो? सब चॉकलेटी गेट ही लगायोड़ो है। जिन माथे लकड़ी रो परकोटो कटे? हाँ भाई, वो तो है। हाँ। मने वो बताओ कि आपां ने घर रे जो आपां जो लकड़ी रो जो परकोटो है, चॉकलेटी कलर रो गेट है, विन घर रे हामे दिशा में आपां ने उल्टा पाड़ा देखणो। तो रवेची मासा रो जैसे। किनो है? रवेची मासा मारे कुलदेवी रो। है? बराबर है। वो तो कई कहवे रे, उनको वो तुम्हारी कुलदेवी रो। साहब, तो मैं आपने वो ज कह रियो हूँ, अतरी देर हूँ आ जानकारी इन हाथ ले रियो हूँ कि जो आपणा जो चॉकलेटी कलर रो गेट है, जिने लकड़ी री आड़ है। दो ही है समझ, आगे भी है, लारे भी गेट है। गेट दो है सर। दो है समझ। सामे सूरज री दिशा में किनो गेट खुले? विनीज पूठ में अगर आपां बात करां, तो वो स्थान आवे। हमें गेट रवेची मासा रो नहीं, नहीं। मारे गेट रे हमें। आपरो जो गेट है सा के, हाँ, आपरे घर रो एंट्रेंस आप मारो, सामे सूरज रो गेट है। हाँ, मतलब वो जो गेट है सा के, हामे सूरज जो गेट खुल रियो है, हाँ, हाँ। विने जस्ट बैक साइड में अगर आपां बात करां, तो माताजी रो स्थान है कई? आप वो बताओ। माताजी कोनी सा, हड़क माता थोड़ो आगो भेरुजी रो स्थान है, बाकी तो नहीं, माताजी विराजमान है सा। देखो, एक्चुअली न्यू है कि थोड़ो आप सोच लो, पर मने इनी पेट पर खबर करो। आप समझने की कोशिश करो, वो तो आपरो घर वेग्यो, ठीक है सा। वो हामे सूरज आपां केवां तो वो एंट्रेंस वेग्यो यानो, एक एंट्रेंस यानो वो मानो, क्योंकि याने घर रे मायने दो एंट्रेंस है। ये सीध में जैसे। ठीक है। एक आगे निकला रहे। ठीक है। बिल्कुल सीध में सब। अब वो मारी बात सुनो, वो हामे सूरज जो गेट है, इने जस्ट बैक साइड में, बैक साइड में आपां बात करां, बैक साइड में वो बताओ कि इन पाड़े आ जो वेगी खाली जगह, ठीक है सा, आ आपरी आएगी रोड, पाछा अठीने आई गया घर बार, और इनी बैक साइड में वो किनो स्थान? अबे तो बराबर है, अबे तो कोई कंफ्यूजन कोनी। एक्चुअली अगर आपां न्यू देखां, हाँ, आप इन बैक साइड समझ रहे हो। आ जो आपरी जो जगह है, अगर आपां न्यू देखां तो इन माताजी रो निकाल आपां ने न्यू जावे, क्रॉस में जावे। ठीक है सा, पहलो मोटो अटकाव आपां ने घर रो ओ है। मने वो बताओ, इनो पहले रहवास आपां ने बदलियोड़ो हो कई? बराबर? आज 35 साल पहले मैं बराबर। दूसरे गांव में, दूसरी जगह में आप रहता, वटू आपरी प्रगति ज्यादा थी। बराबर है कि गलत है जो मने को? दूसरी बात, जिन घरों, जिन दिनों, जिन समय काल हूँ आप इन घर रे मायने आया, तो उलझन ज्यादा बढ़ी गई। हाँ। बराबर? क्यों? क्योंकि लारे जको स्थान माताजी रो आ रियो है, विनो परकोटो आपणा देवता रो निकाल है। जैसे बावजी अठे विराजमान है, तो यानो निकाल न्यू है, तो लारे जो भी सीमा आ रही, याने फेटा में आवे। ठीक है सा, तो सबो मोटो घर में एक तो बाधा उत्पन्न वेणे रो कारण ओ है। इने बाद आपरे जो रिश्ता वालो जो अटकाव वियो, वो भी इने बाद ही वियो, मतलब इन घर में आया बाद ही सब बिगाड़ शुरू हो गया। बराबर है कि नहीं है जो मने को? हाँ। शादी रो जतरो भी कार्यक्रम हो, वो भी सब इन नया घर में ज करियो, बराबर? अब समाधान। साहब, एक चीज और बताओ, आपां जो पुराणो घर परिवार छोड़ आया, जिन गांव हूँ, विन गांव में मने वो बताओ, आपां खेती री जमीन खुद री ही कई, जको विने आपां सेल कर दी, बराबर? जो खेती री जमीन आपां सेल करी, विन मायने भी कोई देवता बैठा रहा के? आराम ध्यान करो। अरे, जगह कोनी का लारे? आपरी जमीन रे मायने, आपरे नीन, आपरे जमीन रे जस्ट पाखती एक और कूड़ो हो। आपरी जमीन में नी, दूजा री जमीन में, आपरे जमीन रे जस्ट पाखती जे कूड़ो हो, जो हो कि नी हो, जो बताओ। एक ही कूड़ो पर। किनो हो वो? वो कूड़ो आपणे जमीन रे हंप में नी हो। साहब, थोड़ी सी जानकारी आप निकालो तो देखो, मैं आपने पूरो, मतलब, जीवन भर आपने भटकने रो काम कोनी। नहीं, वे सके नहीं सा, थोड़ो आप आराम समय लगाओ, पर मने जानकारी पूरी। नहीं, कंफ्यूजन में मत रीजो। श्योर बात केवूं जो मन की। जो दूसरा रो कूड़ो हो सके, तो विनी जैसे आ तो वेगी आपणी प्रॉपर्टी, ये दो डिवाइडेशन है। आ तो वेगी आपणी, आ वेगी दूजा री। दूजा री प्रॉपर्टी में ज कॉर्नर माथे ज कूड़ो तो, जिनो पाणी री आवक आपणे दीने वे जाती। ठीक है सा, तो विन जको जो कूड़ो हो, विनी ज खेत रे मायने कोई एड़ा देवी देवता हा कई? हाँ, एक स्थान है तो सही। है तो? किनो है तो वो? वो तो मैंने पूछा। कोई बात नहीं। हाँ, कोई भी गलत जानकारी मिले तो आपने कहना आप गलत बता रहे हो। ठीक है सर? ठीक है। अब आपने विशेष कार्य जो करानो है सर, कि घर रे मायने जो पहलो अटकाव है, वो आपरो अप्रैल तक, 27 अप्रैल तक जो आप मोटो भैया वालो जो आपरो जो अटकाव लेन आया हो, राजी बाजी, बिना कोई कलेश रे और ना ज्यादा कोई लंबो वाद विवाद किए, राजी बाजी निपटारो वे जावे 27 अप्रैल हूँ पहले पहले। तो जो दाता रे आपरो इच्छा वे श्रद्धा अनुसार पाट पुगतो कर दीजिए। वो तो आपरे पहला कारज रो। दूसरो आपरे जो जमीन विवाद चल रियो है, विनो विवाद रो निपटारो आपरे अगस्त रे बाद में संभव है। ठीक है सा? देखो न्यू है सा कि मतलब पॉसिबिलिटी बहुत मुश्किल में है। अगस्त तो दिसंबर रे बीच में विनो भी आपरी संभावना पूरी खत्म वे जावे, तो आपरे जो विन जमीन रे मायने जो पैतृक जो आपरो जगह जमीन थी सा, वटे जो वो जो खेत कने कूड़ा कने देवता हा, वाने जो भी आपरी श्रद्धा में वे, वो आप वटे पुगतो कराई दीजिए, चाहे एक नारियल ही वो। दूसरी बात, तीसरी चीज, अबे आपन ने इन घर में रहणो है, देखो खरीद तो दियो, तो अबे वेचणा मेलणा वे कोनी, तो इनो सुधार करनो आपा ने जरूरी है, क्योंकि एक्चुअल में अगर आप देखो तो आपरे भैया री बुद्धि इन घर में आया बाद खराब हुई। आप बात सही कह रही हूँ कि गलत कह रही हूँ, जो मने बताओ। वो तो कह मारे इन घर में जीव ही नहीं लागे। हाँ, तो हकीकत है नी सा, लागे कटूं। मैं वही तो चीज कह रही हूँ कि इन घर में आया बाद ही भैया री बुद्धि खराब होना शुरू होगी। भैया जन्मियो इन घर में ही जवा। छो जन्मियो भाई। भैया रो घर में जीव लाग जावे, वो तो आपणे पर्चो मिल जाए। ठीक है नी सा, जो आदमी कह रियो कि इन घर में मने रहणो ही कोनी, वो रहणे लाग जावे, विने हुआवणो वे जावे, जणे तो आपा दाता रो चमत्कार मान जावा सा। अप्रैल तक को छुटकारो करा दो। राजी बाजी, निश्चिंत रहना, फ्री रो, 27 अप्रैल री डेट याद राखजो, पाछो नी वे तो दाना बाबा ने जवाबदारी हारू आन कीजो, ठीक है सा? ओ कारज व्या बाद आप खुशी हूँ करजो, 27 अप्रैल तक आप खुशी हूँ करजो, आप ये पाछा ले लो। हाँ, ठीक है सा। हाँ। आपरो कारज है बाद में। आप ही करी सा, मोटो आसरो आप ही जाए। एक चीज बताओ सा, आपरे भैया रो जको कमरो है, वो जैसे आपरो घर है सा, ठीक है सा, वो आपनो एंट्रेंस मानो, एंट्रेंस व्या बाद वो खाली स्पेस है, अठा आपरो बैठक है, बैठक रे पाक थी जदी हमें फ्रंट में आवा तो इन कॉर्नर में आपरे भैया रो कमरो है कई? हाँ। बराबर बता रही हूँ, गलत जानकारी दूँ तो कहना गलत बताए, ठीक है सा। इन भैया रो जो कमरो है, वो बेड अगर आपा देखा तो हमें हुरज रखियोड़ो। जैसे वो आपरो भैया रो कमरो है, ठीक है सा, वो बेड है जो न्यू लंबो रखियोड़ो है। हाँ, यूं तो, हाँ, हुरज तो इन पाड़ो। वो है हमारो हुरज तो। वो है सा, अटारो देखी जी। हाँ, उन बचारो जो माथो है नी सा, वो तो रेवे दक्षिण साइड में। ठीक है। अब आपने एक काम करनो है, जस्ट विने गेट रे जो भैया रो जो कमरो है, विने पाड़ी एक खिड़की है। खिड़की रे हाँ कने जैसे। है? विने खिड़की रे दीने, विने बेड ने आपने टर्न करानो है। मतलब जो पग वाली जो जगह है, पग वाली जो जगह है, वा आपने इलथाल करानी है और माथा री जो जगह है, वा इने खिड़की रे हारू करानी। पहलो चीज तो आपने विनो बेड डाइवर्ट करना। हाँ, तो खिड़की दिखनी जैसे। कोनी सा? खिड़की कने जैसे। बेड खिड़की कने। अब हमारी बात सुनो, ओ भैया रो आपरो कमरो है, ओ भैया रे कमरे रो एंट्रेंस मानो आप। हाँ सर। ठीक है सा, एंट्रेंस करता ही आ खिड़की है आपरे इन पार है। नहीं, खिड़की अटे है सर, गली रे मायने। नहीं, अटे कई है। अटे की कोनी सर। अटे कई न कई है। लैट्रिन बाथरूम है, बाकी की कोनी सर। सुनो मारी बात, ई चीज ने आप अटो हटाओ। गेट रे कने, भैया रे कमरा कने जो को लेट बाथ है, वे इन घर में, इन कमरा ने बिगाड़ने में पूरो योगदान करे। तो एक आप कारज वो कराओ कि बेड रो टर्न कराओ, जको खिड़की है, खिड़की हूँ आप इनथाल करा दो। जैसे एक मिनट, मैं एक निवेदन करूँ છું मैं आपने। वो तो बच्चा रो मेन एंट्री है। ठीक है। वो बच्चा रो खाट है। ठीक है। वो अटे जमलो लगोड़ो है। ठीक है। और लैट्रिन बाथरूम। अब देखो सा, वो जो बेड है, इन बेड ने आपने बिल्कुल, आ खिड़की तो इनथाल वेगी, मतलब खिड़की री तो जगह छूट गई नी सा, खिड़की रे सामने साम तो आपणे बेड पड़ियो ज कोनी। मारे कहणो रो अर्थ जो है कि आ तो वेगी आपरी खिड़की, विन खिड़की रे जस्ट नीचे ही में बराबर बेड करो। अच्छा, तो फिर स्पेस की नहीं रह सकता? स्पेस आपने नहीं राखणो। एक्चुअल में कई है कि अगर आपने इन भैया रा दिमाग री चीजां ने अस्त व्यस्त ने सुधार लाणो है, तो आपने विन खिड़की री सीध में बेड लाणो पड़ी। आपा कह रहे, आपरी बात बराबर है, आप कह रहे हो कि खिड़की री बराबर दिशा में, पर वो बेड है इन पार, आपने बेड ने लाणो बिल्कुल खिड़की रे जस्ट नीचे। ठीक है सा। दूसरी चीज आ है कि इने जस्ट रूम रे बाहर ही आपरा जो लेट बाथ है, या ना, बिल्कुल अटैच है। हाँ, तो या ना आप बंद कराओ, यूज ही बंद कराओ। अगर इन खूणा में अगर ये चीज रही आपरी घर री, तो घर में और चीजें उथल पुथल में आपने देखने मिली। तो इनो एक ट्रायल लो आपके 2 महीना याने बिल्कुल बंद करा दो। 2 महीना बंद कराओ, 2 महीना रे मायने आपने और घर रे मायने फील वे जावे। और 2 महीना रे मायने आपरे भैया रे मायने सुधार दिखणे मिल जावे तो ओ दाता रो चमत्कार, मात्र 2 महीना में। ठीक है सा, मैं एक धागो दूं जो विने भैया रे बेड माथे आपने बांधनो है। बांधिया बाद 17 दिन रे मायने भैया रे दिमाग और विचारधारा रे मायने, बेड रे मायने कटे भी, कटे भी, कोई भी कॉर्नर रे आप आंटी लगा देणी है, कोई दिक्कत कोनी। बेड रे चाहे आप बेडशीट रे नीचे दबा दो, तकिया रे मायने डाल दो, विनी साइड री डिजाइन माथे लगा दो, कटे भी लगा दो। भैया रे नाम रो, एक तो भैया रो नाम बताओ। दबा दो, दबा दो, पर वेणो वो बेड रे कनीज। हाँ सर, ठीक है सर, इन चीज रो आपने ध्यान राखो। रविराज सिंह। थोड़ी तकलीफ दूं यार, थोड़ी जगह कराओ लारे, तो क्या जगह है कोनी, हैंग आवे जो क्या जगह कोनी। थोड़ी थोड़ी हिरकाओ लारे। आप थोड़ा यूं लारे हिरक जाओ थोड़ा। नहीं, नहीं, एक थोड़ा। मैं विनी सुधार हास्ते आपने कोई चीज बता रही हूँ, निश्चिंत रहो आप। खाणो भी नहीं खाओ सर। मारा हाथ रो खाणो नहीं खाओ। निश्चिंत रहो, मैं आपने देखो और कोई चीज है तो मैं आपने बताऊं, पहले एक बार और मैं। भाई साहब, आते ना दो। भीतर हार ले लो, आप लारे आराम से लो, साहब, एंट्री मत दीजिए वहाँ से। इन धागा ने आपां ने बेड माथे बांधनो। 17 दिन रे मायने पहलो चमत्कार मिले तो माननो के दाता आपरे हामे आया। भैया री जिंदगी रे मायने, जीवन रे मायने, आचार विचार और स्वभाव रे मायने 17 दिन में चमत्कार मिले तो हमजनो दाता आपणे हामे आया। दूसरी बात आ है, आपरी जो मूल कुल देवी है, ठीक है सा, कुल देवी रे मूल स्थान माथे जाणो। अगर 6 महीना रे मायने घर में सुख शांति आ जावे, भैया री विचारधारा और बुद्धि पूर्ण रूप हूँ, मतलब मन में कोई कसक नी रहवे और भैयो व्यवस्थित वे जावे, तो 6 महीना रे नाम री माताजी रे आपरे कुल देवी री बाधा लेणी है। भैया रे हाथ हूँ माताजी रे छतर चढ़वाणो है, आ धामना आपरे मन में राखणी है। पहले नी कहणी किने भी, आपरे मन में राखणी। 6 महीना रे मायने 95% सुधार मिल जावे आज और 6 महीना रे मायने बदलाव में, तो दाता आपरे साक्षात हामे आया है और 6 महीना बाद भैया ने चांदी रो छत्र लेने बेटा पूगतो कराणो। इने अलावा घर परिवार में दूजो कोई अटकाव कोनी। एक सबो मोटो अटकाव आपणे घरे लारे जो माताजी रो मूल स्थान है सा, इन वास्ते आपने एक कारज कहूँ जो करवाणो, क्योंकि जटा तक वो नी वे तो घर रे मायने कोई न कोई समस्या रिपीटेटिव चलती रही। ठीक है सा। और दूसरी बात जो आपने मैं मेन एंट्रेंस रो जो बतायो कि जो हामे हूँ जो गेट खुल रियो है, आपने एक चोटी वालो नारियल लेणो है। चोटी वाला नारियल रे हाथे पांच पतासा भेळा करना है। भूल जाऊंला, एक बार बोलूला, पाछो ध्यान राखणो। चोटी वालो नारियल लेणो है, पांच पतासा हाथे लेणा है। पांच पतासा हाथे लेणे बाद पांच बड़ी इलायची लेणी है। पांच बड़ी इलायची लेणी है। तीन सुपारी लेणी है। रिकॉर्डिंग खोल दीजिए आप। तीन सुपारी लेणी है और तीन लोखंड री आपां छोटा लोखंड रा सिक्का लेणा है, मतलब लोखंड वैसा के लोखंड री गोल सिक्का टाइप री आपां ने। लोखंड रा कोई भी आप कटू भी बनवान लोखंड री एक गोल टुकड़ा री तीन शीट कटवाई दीजो, मतलब आपां ने गोल तीन लोखंड रा छोटा छोटा टुकड़ा चा रिया है। पर हाँ, वेणा गोल। ये तीन चीज ले आपने विने पोटली में घाल, पूरा घर रे मायने एक बार घुमा और ओ कारज आपने शुक्रवार ने सुबह 7:15 बजे हूँ 9:15 बजे रे बीच में कराणो। सुबह शुक्रवार ने सुबह वो कारज घर में एक बार घुमा और विन पोटली ने आपां ने 11 दिन तक घर रे माथे बांधन राखणी। 12वें दिन घर री विन एंट्रेंस आपरो जो मैं फ्रंट एंट्रेंस बतायो, विनीज ऊपर आप मायला पाड़े बांध दीजो। ठीक है सर, 11 दिन बांधन राखणी है। लाल कपड़ा रे मायने आप इन्हें फोल्ड कर, कोई भी एक खील लगा और विमा अटका दीजो। नारियल आपां ने टेढ़ो नी वेणो, वेणो सीधो। ठीक है सर, 11 दिन राखणो है। 12वां दिन आपरे घरे लारी जो माताजी रो स्थान है, जिनो मैं आपने अबार अर्ज करियो, वटी दो चक्कर काटना, दो चक्कर काटना, जो दूजो चक्कर वेवे है। परिक्रमा है कोनी। आधी परिक्रमा तो कर सको। ओ स्थान है, जैसे समझने की कोशिश करो, वो जो स्थान है, अभी इनी परिक्रमा नी वे सके। हाँ जी। ठीक है सा, पर आधी परिक्रमा तो कर सको। जैसे एक टर्न न्यू करियो, हाँ। दूजो टर्न पाछो न्यू कर लियो। कटे भी करो, आपने आधी परिक्रमा करनी है। अरे है ज कोनी, नी वे सके। जदी मैं आपने कह रूँ, आपने आधी परिक्रमा करनी है, एक न्यू कर लो, पाछो दूजो टर्न न्यू जाओ परा, दो टर्न आपने वटे करना। जो ही आप दूजो टर्न करो, जी भी दिशा में आप दूजो टर्न वे, विन नारियल ने है जो वटे पूगतो कर देणो। विन माथे आप वटे जो भी पुजारी वे, विने दक्षिणा हारू जो भी आप वटे रखो, रख दीजो, ताकि और पछे विने ओ ज कीजो कि इने माताजी कने एक रात राखन बारे पटे कटी भी पाणी में बोलवाई दीजे। अतरो खर्च करणो है। इने बाद आपरे घर में जो माताजी रे समस्या और अटकाव जो रिश्ता रो चल रियो, वो जीवन भर रो अटकाव खत्म हो जाए और घर रे मायने सुख शांति आपने सवा महीना में लागणे लाग जावे, दिल ने तसल्ली वे जावे, तो दर्शन करने सवा महीना बाद जरूर पधारजो। और आपरी कोई अर्ज वे तो को। 17 दिन रे मायने पहलो पर्चो आपरे भैया रो मिल जावे, तो दाता आपरे साक्षात है। कोई बात नहीं। 17 दिन रे मायने ऑन कॉल ही आपने कोई न कोई सूचना मिले, भावना तो आपने मिल ही जावे सागे। तो 17 दिन में आपरो कोई सुधार दिखे तो दाता रो पर्चो मान। हाँ सा, निश्चिंत रहो। राजी खुशी 27 अप्रैल ध्यान राखजो, पाछा आन मुलाकात करन कीजो के दाता कियो जे भाई। टेंशन लेणे रो कारज ही कोनी। आज निश्चिंत रहन आप पाछो 27 अप्रैल ने पाछी खबर करे जो मीनू पहले दाता चाहे तो मीनू पहले निवेड़ो वे जाए। आपने लंबो खींचणे रो कारज ही कोनी। छोड़ो। ठीक है सर। कोई जानकारी गलत तो नहीं बताई? ठीक है सर। एड़ो भी कोई काम नहीं तो आपने केवाड़ दीजिए, ठीक है। हाँ सर। हाँ, वा लिस्ट ही चले जो, हाँ। हाँ, जो खाली करनी है। साल खंड हो गयो, गला में कोई प्रॉब्लम है, डॉक्टर तरे जाऊँ, पाछे बावसे तरे जाऊँ। ठीक है। कोई वेल पेरावे, कोई डॉक्टर। पहली बार ही पधारिया? पहली बार घरों और आया। हाँ। और घरों आया, पण फिर मैं आयो पाछो। एक मिनट देवा। ठीक है। कोई भी काम रहे तो आप। ठीक है। मोटो अटकाव आपरे गला री तकलीफ है। हाँ, गला री तकलीफ। ठीक है। साहब रो फोन आई गयो है। मैं बात करी क्या? ठीक है, आपरे मेन गला री समस्या चल रही है। सोनू लक्ष्मण सुतार ठिकरवास। लक्ष्मण जी सुतार ने। साहब, एक चीज बताओ, आपरो जटे रहवास है, आपरो जटे रहवास है, विने जस्ट जैसे वो तो आपरो रहवास स्थान वे गयो, विने जस्ट डावा पाड़े को दाना बावजी बैठोड़ा है गई, एड़े ज बावजी बैठोड़ा है गई, वो तो आपरो घर वे गयो साहब, घर रे जस्ट डावा पाड़े। घर को बाणो यूं है, अपनो बाणो यूं है। वो आपरो घर है सा। ठीक है सा। जैसे वो हमें घर में आपां मायने घुसिया, जैसे घर में मायने घुसा, जैसे डावा पाड़े हाथ दीने को दाना बावजी बैठोड़ा है, उल्टा पाड़े। अपने तो एक ही दाना बाबा है वो। डावा पाड़े है कई? ले लो भैया, ले लो, फायदा है? डावा पाड़े। वो जैसा आपरो घर रो एंट्रेंस है, डावा पाड़े को दानो बाबा बैठो है कई? वो बताओ। है? दाना बाबा दो बैठा है। दाना बाबा बैठो है, जिने लारे आप न्यू कहो कि एक झाड़ी जेड़ो पौधो है। अपने झाड़ नहीं वैसा, पतलो झाड़ है दाना बाबा कने, है कि कोनी? एक तो अपना दाना बाबा अपना कूड़ा पे बैठो है, वीके अरे लारे जा भाई। कोई गोड है। सड़िया कोई। वो आपरो घर है। इन घर हूँ अगर आप डावा पाड़े देखा सा, तो वो दानो बाबो बैठो है जो खुला में है ना, चबूतरो विनो चौड़ो है। हाँ, चबूतरो। चबूतरो विनो चौड़ो है। और विने जीवड़ा पाड़े एक पौधो रूकड़ो है। दाना बाबा रे जीवड़ा पाड़े एक रूकड़ो है। बराबर है। दूजो कई नहीं करनो, 50-50 टका दो चीजा भेळे चाली। 50% में आपने ट्रीटमेंट लेनो है और 50% में दाना बाबा री धामना राखनी। दूजा कटी फिरने रो काम कोनी, डाकण भूत पलीत रो कोई चक्कर कोनी, है तो आ शरीर पीड़ाई जे। अगर आप न्यू होचने री कोशिश करा तो है तो आ शरीर पीड़ाई, पर विनमें इलाज नहीं बैठे। मैं डॉक्टर तरे जांच करवा के काई नहीं बता रहे डॉक्टर। वाजिब बात है। अब आपने मैं कहूँ जो करनो, एक तो मैं आपने डोरो दूं, जो सवा महीनो आपने जीवना हाथ में राखनो। जिन दिनों आप डोरो पहरो, छठा दिनों आपरे इन पीड़ा में सुधार दिखे, तो वो तो है दाना बाबा रो पर्चो, अटारो। हाँ। छठा दिन में आराम मिले, तो वो तो है दाना बाबा रो पर्चो। दूसरी बात, आपने विन दाना बाबा रे अटे जो मैं आपने स्थान बता रही हूँ, वटे जान आपने एक अर्ज करनी है कि मारे राजी खुशी इन पीड़ा रे मायने अबे मैं आपरे नाम हूँ जो इलाज लूँ, सफल वेग्यो, तो जो माऊँ वण पूगतो वे मैं आपरे करूँ। विन मायने आपरी जो भी श्रद्धा वे, चांदी रो कोई भी छोटो मोटो आइटम बावजी रे भेंट कराई दीजो। ठीक है सा। और अगर आपने लागे कि कोई चीज ही भेंट करनी है, तो चांदी री छोटी चिमटी भेंट कर दीजो। ठीक है सा। वो भी कदी करनो है, जदी आने वाला 3 महीना रे मायने इन बीमारियों पूरे तरीका हूँ निजात पालो जणे। ठीक है सा। कोई बतावे, वेल बतावे, कोई भैरव जी बतावे, कोई बतावे। अबे मैं आपने वो पूछ रहा हूँ कि मैं तो दानो बाबो देखने नहीं आयो सा। नहीं आयो देखने। और दूजी बात ना मैं पूछ्यो आपने कि भाई कटे है ने केड़ो हेलाण रो है, वो भी नहीं पूछ्यो। वेल रो चक्कर कोनी है, है हॉस्पिटल री बीमारी। अगर आपने दवाई गोली लेनी है तो विने देवत रे आसरा हूँ और जल्दी रिकवरी वे जाए। और दूसरी बात, आप इलाज लेणे हारू कटे भी जाओ, कोई भी हॉस्पिटल जाओ तो कम कम 70 किलोमीटर रो दायरो छोड़ दीजो। 70 किलोमीटर रे मायने कटो भी इलाज लोला, सफल नी बैठेला। तो बाबूजी, जैसे ये बारे रेवे, काम बारे करे, बटू 70 किलोमीटर या घर वो 70 किलोमीटर? घर रा गाँव 70 किलोमीटर और बारे जटे रेवे वटू 20 किलोमीटर। बारे दिसता ही थोड़ी बाजू में होगा। कोई बात नी, पर बारे भी जटे रेवास है, वटू भी 20 किलोमीटर री जगह छोड़। बारे तो दिसता ही है कोनी, मैं तो गाड़ी चलाऊं, घर आतो रहूं, जातो रहूं। अगर अहमदाबाद जाऊं दवाई लेने के या राजस्थान में लूं। घर रा गाँव हूँ 70 किलोमीटर छोड़न दवाई ले लो, कारज सफल वे जाए। बारे रो कटे भी अटकाव मत राखो। घर रा गाँव 70 किलोमीटर जोड़ लो और जाओ तो के तो पूरब में जाजो के दक्षिण में जाजो, बाकी कटी मत जाजो। पूरब दक्षिण। या तो पूरब में जाणो या दक्षिण में जाणो, जाता इलाज बैठ जावे, पर पहले विने दाना बाबा री बाधा लेने छोड़ दो। कि जो के 3 महीना में राजी बाजी दवाई गोली हूँ आराम मिलने लाग्यो, छठा दिनों बिना कोई दवाई गोली, बिना कोई बाधा, छठा दिनों थोड़ो सुधार दिख जावे तो होचजो के दाना बाबा रे गयो जो मारे सफल वे गयो। हाँ सा? ठीक है बात। बिना गोली। बिना गोली। बिना गोली, बिना दवाई, बिना बाधा लिए 6 दिन रे मायने दाना बाबो छठे दिन सुधार दिखा दे तो होचनो, बिना बाद बाधा लेने रो कारज करनो। अबार देखो तो गोली ले रहे हो तो वे काई करूं? लो, इन धागा ने आपने जीमणा हाथ बांधनो है, वा दवाई गोली चालू राखो, विनु आपने ज्यादा फायदो नी वेला, पर फिर भी चालू राखो, ठीक है सा। दूजी बात, छठो दिन आपने देखनो है कि छठा दिन रे मायने आपरो अटे आयो तो फलित वियो कि नी वियो। छठा दिन में आपरी इन पीड़ा रे मायने 70 टका आराम दिख जाए। और जदी 70 टका आराम दिख जावे, जदी ज विन दाना बाबा री बाधा लेणी है कि 3 महीना बाद बीमारी हूँ पूरे तरीका हूँ निजात पाई ली, तो मैं थारे चांदी री छोटी चिमटी पाट पे पूगती कर दे। तो दवाखाने में छठा दिन बाद में ही जाऊं? छठा दिन बाद में जाओ। ठीक है। ठीक है, छठा दिन पहले ही दाना बाबा रो पर्चो देखणो। हाँ सा, बाकी कोई अटकाव। किसी दिशा बताई? दक्षिण और पूर्व। ठीक है सा? ठीक है बात। ठीक। चलो भाई, ठीक करवास। हाँ सर। माइंड डिस्टर्ब आज पहले और आड़ा जी को काम लगे तो थोड़ा सा शांत किया। थोड़ा शांत है? थोड़ा सा शांत, लेकिन वो वर वरन बोलना चाहिए, वो गालियाँ। कोई बात नी, पर थोड़ो पहले हूँ तो आराम है सा के। तो देखो न्यू है सा के हाथों हाथ तो एकदम सब कुछ नी वे सके सा, पर आ है कि लंबा समय री चूक और परेशानियां, लंबा समय री चूक और परेशानियां एकदम नी निवड़े। तो आपने थोड़ो सो इंतजार करनो पड़ी, चीजा में धीरे धीरे सुधार आने लाग जाए। मेन आपरो घर भी नहीं देखे, घर में धांस भी वे तो भी दुख बोले। ठीक। वो मेन प्रॉब्लम कही। माके अनु मैं सहमति दो जना री एक करूं, घर में राजी बाजी करूं। 2 साल हो गया। नारायण सिंह गवारो आया कहीं? भगवान सिंह खिलाफ दिया। अपर बाद में। हेप सिंह ने फोन कर दो। हेप सिंह जी। आवे, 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 आवे। कोई काम क्यों? इनमें तो है कोनी, पूरा। दूर है तो देखो तो करण सिंह की कोई कोनी। पूरा राम सिंह एक लेडीज है। बाकी तो ही की? तो आप नहीं रहा, पहले नंबर बंद तो यार, दो चार। निकल तो मारते हैं, एक तो बेंगलोर में। साहब, अतरो कोई अटकाव कोनी है। घर रे मायने ज्यादा कोई दूजी देवी देवता री अगर आपा बात करा तो दूजो कोई अटकाव कोनी। कुछ चीजा थोड़ी मनु चल रही है सा, थोड़ी घणी मन काम कर रियो है। और जो थोड़ो घणो अटकाव री आप बात कर रिया हो, आपने लागे कि घर में और कोई अटकाव है तो विनीस दाना बाबा कने बाधा लेन छोड़ दो। जटा रे नाम रो आपा डोरो पहरायो और जटा रे नाम रो आपा नारियल बदारने रो कियो, बस वाने ज नाम हूँ आप छोड़ो। इना अलावा और कटी उलझने रो काम कारज कोनी। अब सुनो मारी बात, सवा महीना रे मायने, याना मायने 80% आराम आ जाए। कतरो? सवा महीना रे मायने 80% आराम आ जावे। वो है फुलाद वाला दाना बाबा रो पर्चो, ठीक है सा? वो है कि हाथों हाथ एक दिन में सब सुधार नी देखने मिल सके, तो थोड़ी आपने शांति राखनी पड़ी। काम नी करे नी सही, लेकिन थोड़ो प्रेम उतराणो साहब, घर में तो शांति। वा बाधा आपने वटीज लेनी है। मैं आपने रस्तो बता सकूं, आपने पूगन वा चीज वटीज प्रार्थना करनी है, तो ही काम कारज वे सके सा। 2 साल हो गया, घर में ठाम होता है। आप तो मने सवा महीना बाद कीजो के कतरोक सुधार आयो। एक बार आप वटे बाधा लेन पाछा माऊ आन मिलो। ठीक है सा, अतरो कराओ। विणूं पहले मैं आपने कईं नी कह सकूं। देखो, दाता भी वचन नूं चले और मैं भी यां लारे ज चलूं सा। 1% ही कोनी। जदी ज मैं आपने कह रियो कि दूजा में मत उलझो। आपने ननंद रो कोई लफड़ो वेतो तो दाता पहली ज कह देता। अबे थोड़ी के। 1% ही भूल चूक कोनी। जूं उलझो मती, आपने जूं सुलझा रियो हूं, जूं सुलझने री कोशिश कराओ, थोड़ो सो इंतजार करो। आगे नयो पुरानो कईं भी वे तो दाता और रस्तो दे दे, पर सवा महीना में 80% सुधार वे जावे तो पाछी खबर कराईजो। ठीक है सा, पर वो है कि थोड़ो समय रो तो पखवाड़ो निकालनो पड़ी। तो उदयपुर की दवाइयाँ बंद कर दो कि चालवा दो? माइंड की गोलियां जो। दवाई बंद मत कराओ, दवाई आप चालबा दो, चालबा दो। ठीक है सा, इण अलावा आपरो कोई सवाल है तो बताओ। मतलब यूं है कि ओड़ी भी घणी बात लेवे कोनी, माने कोनी, क्यों वो करनो तो और जान बूझन और बत्तो हो। एक कारज और करजो, अगर आपने लाग रहो कि बहुत ज्यादा समस्या जो माथा ऊपर निकल गई है ना, आपने नी समझ में आ रही है, एक कारज आपने करनो कि 27 बार एक चोटी वालो नारियल लेनो है, आपरे घर री चौखट माथे ज उवारनो है, किणी आदमी पे नी उवारनो, आपरी चौखट पे ज विने 27 बार एक नारियल ने उवारनो है। विन नारियल ने उवारने हूँ पहले जो वो नारियल है साके, तो विने पहले एक बार चक्कू विने गोल कार काट देनी। जो आपां चक्कू वे साके, चक्कू रगड़ां के, जो पहले एक गोल चक्कू एक काट काट देनी। पछे विने 27 बार आपां ने फेरनो है। 27 बार फेरिया बाद विन नारियल ने आडो कर पांच बार विन डेली माथे ठपकारनो है। ठपकारिया बाद बेतोड़ा पानी में छोड़ दीजो और घर में शांति वे जावे तो बावजी रे वठी सामे पगां धोक दे दीजो। बस। खाली चक्कू मारनो ही है, गोल कार ही बनानी है एक बार। बार बना, 27 बार फेर, पांच बार डेली माथे फटकार और बेतोड़ा पानी में छोड़ दीजो। कदी भी जदी वो आपने लागे कि अबे घर में वाद ज्यादा वेग्यो है न अबे कंट्रोल नी वे रियो, जदी करनो, बाकी नी करनो। हाँ सा, बाकी कोई अटकाव कोनी। निश्चिंत रहो, सवा महीना में 80% सुधार दिख जाए। एक मिनट, एक मिनट, एक मिनट है नहीं यार। एक तो बोलना के एक छोरो कहने में नहीं। हेलो। कई चक्कर है। भेजो कोनी? आप रे। ना बेना को ना माँ बाप। अरे मने हाथ नहीं जोड़नो यार, मैं काई कियो, मने हाथ नहीं जोड़नो। मैं फालतू ना तो लफड़ा में पड़ूं, बाबो चाहे तो लेवे नहीं लेवे, मैं काई नहीं कह सकूं। ये मुकेश जी, जयकुमार जी ना पूछो। हाँ। मैं तो मारे कने जो लिस्ट में नाम है, लिस्ट के अनुसार ही चालूं। माने किने नहीं पूछनो, तीनों बाबा हूँ प्रार्थना करो, बाबो ले तो बाबो ले। कहीं सा? हाँ, सही। बस। वो को का आपरो भाई में एक डोरो दूजो बांध दे कई। ए भैया। देखा, भैया बैठे तो नहीं, फिलहाल में सूरत है। जटे भी है, मने वो बताओ कि आपरे जो वो पियर है, जटे आपरा भाई, आपरो जटे रहवास है, मने वो बताओ सा कि आपाने वटी ज आड़े पाड़े खुला रे खेता मायने देवता विराजमान है कई आपा के घर का? है। ठीक है। आपके देखो पूर्वज में भी दो तीन पुतलियां जोड़े जोड़े बैठी है। हाँ, है। है? जो जोड़े जोड़े बैठी, जो सब लास्ट में किकी पुतली है? जको अबार मतलब न्यू सोचो कि विना आपा नवी ज बैठाई। सती माता की। थोड़ा टाइम पहले आपा विना नवी ज बैठाई। माता रुक्मिणी की बेटी है लाला। ओ बताओ, 3 साल में आपा कोई नवी पुतली बैठाई कई? हाँ, बैठाई। किकी बैठाई? मारे दादा भाई बैठाई, मारे भाई की बैठाई, मारे भाई की बैठाई। जवान में किकी बैठाई? मारो छोटो भाई। आपको छोटो भाई। हाँ। अबे मने वो बताओ कि वाने आपा बिठाया, जो बिठाया बाद फायदो मिलियो कई? कई फायदो नहीं मिलियो। आपको जो भाई है, हाँ, वो डापाचूक वेबा को कारण वो ही है। हाँ, जो आपा पुतली बैठाई, अब सुनजो मारी बात। हाँ। एक कारज करनो है, हाँ। भाई के नाम की वी पुतली की बाधा लेनी है। जो पुतली आपा नई बैठाई के, वा नी बिठानी। नहीं बिठानी। आपा हुनी बैठा काढ़ी। हुनी बैठा काढ़ी है। ठीक है, खर्चा खाता हुना कर काढ़िया। हाँ, सही। जो आपा ने नहीं करना, बर्बादी ज विया। हाँ। और वेमो घर में और नुकसान वे गयो। नुकसान वे गयो। ठीक है। हाँ। नाम बोलो भाई को। नारायण। मरिया जको तो माधु। मरिया जको तो माधु। नहीं, मरिया जका नहीं, आपके भाई को। फोन करो ने मेडिकल वाला ने कि बैठो वठी, फोन आ रियो। एक कारज वो करणो है कि वो बताओ कि आपरो भाई वटे बैठो के, तो 21 दिन तक दाना बाबा रे नाम रो गला में डोरो पैर सके कई? या नी पैर सके? पैर सके। पैर सके, तो कहणो कि दाना बाबा रे नाम रो 21 दिन तक डोरो घालणो। 22वें दिन कटे भी आड़े पाड़े हनुमान जी रो मंदिर वो, महादेव जी रो मंदिर वो, बेतल रो पाणी वो, वटे बुआ देणो। 21 दिन ही राखणो, ज्यादा नी राखणो। 21 दिन बाद में जो भी पूनम आवे और आप जो नई पुतली बैठाई, विने नाम रो जो भी दान धर्म वे, हरो चारो गायां ने नेका दीजो, जतरो भी वे, एक पुलो, दो पुलो। सही, सही। ठीक है, पर नेकाणो भाई रे हाथ हूँ। ठीक है, जिन दिन सुबह दान करे, विने दिन हांज रा विन पुतली कने जाणो, घर रो कोई भी एक आदमी जाणो, एक मोली ले जाणी, मोली ले जाए बाद विने पुतली ने पांच बार आंटी देन वटे गांठ ठोक देणी। ठीक है, क्योंकि कई है कि वा चीज ही तो कोनी, विने आपा बैठा दी, अब वा चीज ज्यादा वाद करने लागी, मतलब विगाड़ा करने लागी, तो विने बांधणो बहुत जरूरी है, क्योंकि वा अच्छी कोनी, मतलब घर रो आदमी कोनी। सही, सही। वा जगह ही गलत वेगी। जगह ही गलत। तो विने आपा ने विनीज दिन जदी सुबह आप दान दोला, वो कारज आपा ने दान देने रो कारज करनो पूनम रे दिन सुबह। ठीक है, डोरो तो 21 दिन राखणो, 21 दिन में चमत्कार मिले तो होचणो के दाना बाबजी कियो जो मारे भलो है, और अबे मने वो आगे कियो जो कारज अबे करनो है। ठीक है, तो करनो, बाकी नी करनो। अगर 21 दिन में आपने फायदो लागे तो आपा ने पूनम रे दिन सुबह तो आपा ने दान कराणो, हरो चारो दान कराणो, भाई रा हाथू ज वेणो, दूजो कोई नी। और विनीज संध्या में 6 बजे हूँ 8 बजे रे बीचे बीचे एक मोली ले जान, पांच आटी विने पुरानी पुतली रे जको आप नई बैठाई, पांच आटी विने दे और गांठ लगा दीजो, तीन गांठ लगाणी। गांठ लगाए बाद घर में विनी वजह कोई वाद नी वे, चीजां हुदर जाए। और वेती कोशिश एक ही चीज करनी है कि विनी सेवा पूजा आपाने नी करनी। नी करनी। क्योंकि अटकाव आ जावेला पाछो। जदी दीवो बाल दियो तो पाछे घर में परेशानी शुरू हो जावेला। इन वास्ते दाना बाबा ने दोष मत दीजो। वा सा? सही, सही। माके भी एक जेठ जी और साथ में जो यार घर में बैठाया बा। ठीक है। आप है ज कोनी। हकीकत बात तो आ है ज कोनी। अगर जेठ जी वेता तो मैं डायरेक्ट आपने कहतो कि आपरे घर में कुण है। अबार आपरा पापा जी पूछियो, वे बस राजी खुशी हूँ पहरायोड़ा है जो बस बैठ गया, बाकी कई कोनी। ठीक है, मेन राधा जी रो अटे वो है ज कोनी कि तीजी बार आप आवो तो आपने नयो के, जो कहणो वो एक ही बार में कह दे। ठीक है, दूसरी चीज आप तो एक ही चीज कराओ, दवाई दे रिया हो, दवाई बराबर रखाओ। दूसरी चीज आ है कि आपने जदी ज्यादा अटकाव लाग जावे, ज्यादा परेशानी हो जावे तो नारियल वालो एक ही बार करनो है। विने बाद आपरे और दाना बाबा आराम कर दे और पाछो अलग करने री जरूरत नी पड़े। ठीक है सा? बिल्कुल, वा ईज मांगना आणी है। और इन सवा महीना रे मायने सुधार 80% देखने मिले तो ही आप पाछा पधारजो के बावजी कियो जो मारे भलो कियो, बाकी कहणो झूठा के। वा सा? ठीक। किने? बच्चा के लिए आपने हामे पगे ज पहराणो है। हाँ। वटू ज। वां के घरू ज आपने कहणो है कि बावजी के नाम हूँ आज हवा महीना वास्ते, 21 दिन वास्ते डोरो पहर ले। हाँ। ठीक है सा? अच्छा, फोन पे कह दीजिए। फोन पे कह दीजिए आप। चलो भाई, चलो। आ जाओ, आ जाओ। बाकी वो बताओ, पहले हूँ तो सुधार है? हाँ, नहीं, आराम पड़ियो री, पड़ जाए सा। देखो, हाथों हाथ तो नी वे। हाँ, घणो विपरता जो तो ठंडो पड़ियो। हाँ, पड़ जाए सा। देखो, वे जावे थोड़ो घणो, सुधार आ जाए। हाँ। मारे मम्मी पापा भी घणा लड़े। अच्छा, ठीक है। आपने ये बात ने 4-5 साल। ठीक है। मारे लुगाई भी पीर में बैठी 2 साल हुई, आ नी रही है। ठीक है। अब देखो न्यू ऐसा कि आपरे लुगाई रा पाछा आने रा संजोग है कम, ठीक है, मतलब आवे जू है कोनी। और अगर आप छोरा टाबर भी है दो। हमारी बात सुनो, आपरे ससुर जी है? हाँ। हकीकत देखो तो अगर विन साइड जो अटकाव है के आपरे ससुर जी दिनू ज्यादा है, अच्छा। प्रेशर ज्यादा है, तो रिश्तो बैठने री संभावना इम्पॉसिबल है। अच्छा। ठीक है सा। अब वो बताओ, आपरी मंशा कई है? आपरी मंशा वो है कि पाछा आ जावे। पाछा आ जावे, मारे मकान भी बनायो, मकान भी बनायो। दूसरी चीज वो बताओ, आपाणे घरूं 80 किलोमीटर मायने मायने आपाणी माताजी विराजमान है कई? नहीं है सर। मारी माताजी तो वटे आप कच्छ भुज गुजरात। गुजरात रे अलावा 80 किलोमीटर मायने कटे आपाणे एड़ो स्थान है माताजी रो, जटे आपा जावां ने माताजी रे लगातार तीन चार छत्र एक हाथे टिरोड़ा चांदी रा? है बंकिया रानी माताजी। जाओ आप? एक बार गयो। आपरे मम्मी ज्यादा माने? मम्मी नी माने, पर मैं मानूं। नहीं, आपरे घरूं, आपरे मम्मी री वटे सेवा आराधना या भावना है? आशापुरा माता भी नाडोल। जिने पांच छत्र बराबर टिरे। हाँ, तो आशापुरा माता जी भी यहाँ पे। विने मंदिर मोटो है, जिने नीचे पार्किंग अलग हूँ है। वो तो वेग्यो मंदिर। हाँ। विने नीचे थळा में अगर आपा देखा, हाँ। तो इन पाड़े पार्किंग है, खूणा में, एक तरफ। आशापुरा माता जी गियोड़ी मम्मी, बाकी तो किसी माता जी की नहीं, माँ वैष्णव हाँ। स्टील रो त्रिशूल किन माता जी रे मंदिर में लाग्योड़ो, वो तो बता दो। आशापुरा ही। ठीक है, विशेष अगर अटकाव आपा पारिवारिक तौर पे देखा तो आपरो वटू चले। तो अबे वो मने बताओ कि आपाने क्या क्या काम कारज एक बार वे जावे तो पछे आपां आगे बात करां। वही तो खाली मम्मी पापा नी लड़ना चावे, मारे मां लुगाई के भी वो नी वेणो चावे। ठीक है, मम्मी पापा रे झगड़ा में शांति मिल जावे तो ओ दाना बाबा रे परचो मान लो। हाँ। अब केवूं जो एक कारज कराणो। हाँ। एक नारियल लेणो है। हाँ। नारियल लेणो है ने पीला कपड़ा रे मायने पांच पलटी देणी। पांच पलटी। पीलो कपड़ो लंबो लाणो है, हाँ। ताकि विनीज टुकड़ा नी करना पड़े, विनीज पांच पलटी देणी। पांच पलटी देणे रे बाद कुमकुम आशापुरा रे नाम पांच बिंदका लगाणा। हाँ। लगाणा, बिंदका लगाणे रे बाद तीन आटी में आपां ने लच्छो, हाँ, फेर गांठ लगान पूजा जटे करो वटे मेल देणो। ठीक है, कमो कम इने 2 महीना वास्ते घर में मेलन राखणो। कतरा? 2 महीना वास्ते। जिन दिनों मेलो, विन दिनों आपां ने सुबह 7:15 बजे विन नारियल ने वटे मेल देणो है। बुधवार रे दिन मेलो, या पछे गुरुवार ने मेलो, या शुक्रवार ने मेलो, बाकी सब दिन काम कारज नी करनो। बुध, गुरु और शुक्र 3 दिन है। तीन दिनों अगर ज्यादा अच्छो उत्तम दिन देखा तो बुधवार ने कर दीजो। ठीक है सा, वो कारज आप जिन दिन भी करो, सुबह में करनो है, कुलदेवी रे नाम ऊं करनो है, मम्मी पापा री आपने एक भावना विन में रखनी है कि मम्मी पापा रे सुख शांति अगर मिल जावे तो इन नारियल ने मैं आपरे पाट माथे लेन पूगतो बेऊं। पर मने आपने एक चीज कहणो है कि इन 1 महीना रे मायने मने वो सुधार दिखाओ जो आज दिन तक मैं मारी जिंदगी में नी देख्यो मम्मी पापा रे बीच में। ठीक है सा, 1 महीना में वो चमत्कार मिल जावे तो होचणो कि आपरे पूला दाना बाबा रे आयो फल गयो। ठीक है सा, और दूजा महीना आपने वो नारियल वटे लेन पूगतो फिरणो। इनमें जवाबदारी नी लेणी कि मम्मी पापा लेन आवेला, खुद री जवाबदारी लेणी कि मैं अकेलो आऊं तो मान जे माता। ठीक है, वो माता जी रे नाम आपने एक कारज करनो, क्योंकि लड़ाई झगड़ा और जो ये परेशानी चल री है, ये वटा री अटकाव चल री। ठीक है। धंधा पाणी भी कम चाल रहा है, 4-5 साल हो गया भाई, पहला बढ़िया चाल रहा है। भाई लारे भी बैठा हो लोग, ध्यान राख दे बाकी और कहीं। आने वाली मई, जो मई महीनो आवे, हाँ। आने वाली 11 मई हूँ पहले पहले आपरो जो संबंध यूं बिगड़ियोड़ो है, हाँ। इनमें सुधार दिख जावे। हाँ। 11 मई रे मायने मायने सुधार दिख जावे, पाछो घर में खुशी आ जावे, हाँ। सुख शांति वे जावे, तो 11 मई बाद, हाँ। जदी भी समय मिले, दो जोड़ा आन धोक दे दीजो और जो आपरी श्रद्धा वे पूगतो कर दीजो। 1 महीनो पाछो बुलायो है मने, कहता 1 महीनो आज बाद में बातचीत। मैं क्यो निश्चिंत रहो, 11 महीने रे मायने मायने आपरो निपटारो वे जाए, राजी बाजी निपटारो वे जाए, ओ दाना बाबा रो परचो। वा सा, निश्चिंत वेन पधारो। इने अलावा घर में कोई देवी देवता रे आड़ अंतराय कोनी, सुनजो। हाँ, हाँ। पूरब जी फोड़ा नी पाड़े, भैरव जी रो कोई दोष कलेश कोनी, दूजा कोई अटकाव कोनी। काम कारज में जो अटकाव चल रियो है, हाँ। वो आपरी कुलदेवी आशापुरा री वजह हूँ थोड़ो सो चल रियो है। तो आप विने नाम नमत आने वाली नवरात्रि में कोई भी नवरात्रि आपने लागे, चैत्री री हो चाहे वो दूजी शारदा री हो, शारदा री नवरात्रि रे मायने नौ कन्या काम धंधा रे हारू आप वाने नाम नमतो जिमा दीजो। विन जदी आप आ बाधा लेवो सा के अठू जाया बाद कि आने वाली शारदा नवरात्रि में मैं नौ कन्या मारे काम कार्य में सफलता मिली तो जिमाऊंला। जिन दिनों आप बाधा लो, हाँ। विने 15 दिन रे मायने काम कार्य में बढ़ोतरी मिले, वो दाना बाबा रे परचो मान। वा सा, निश्चिंत वेन पधारो। चलो आगे चलो। चलो भाई, और चलो।